अरे पागल, दिमाग लगा तनक। राधा कृष्ण जी को ब्याह भओ तो, ब्याह तो बे भी करत ते। तो उनको ना होन दो, हम तो करबी। अरे यार, भगवान ने नहीं करो ब्याह तो, अपन तो इंसान हैं। तुम्हें हमसे ब्याह करने है, माने करने है, सुन लई? मुंह में, मुंह में, मुंह में गए तुम। टटी कहूँ को, कहाँ आओ थे, मोए कहूँ पासे तो पासे में गाय ने ग्वाल जो गया तो आ गओ और मोए यहाँ बिता के रख। ओहो, माता डाल ना जाए, 3 दिन से तो सपो नहीं है, आज जाने कैसे सपन ला। के बड़ो सपर रहे, मोसवा पे बेजार रहे, रोज सपर हम, तुम्हें कहीं गिना नहीं है, ठीक है? फिर रात को सपा भगवान। हमसे किए 10 दिना नहीं सपे, खुद रे नहीं सपो हो चाहे 1 महीना से, हमसे किए देखो तो जी। अरे राजेंद्र, कहाँ माय गओ ते? आ जाओ, लाती पानी लेके। नहीं सुनिया रे मोड़ा, बुलाए थी लेता। का दद्दा? पानी डाल दे ते का दद्दा, तू हो नया से हो जाते हैं, पौना सो दिखावे। डाल पानी। हम नहीं छापे माटी आटी, तुम रोजीना ऐसी काल छपवाई थी, और रोजीना की रोजीना माटी आटी छपवाओ। काले गाँव के यहाँ का तो छापे के लाने। हमने कही कि वो करवा लो, फायस मायस करवा लो। तुम्हारे बाप ने पैसा पलाया होते नहीं। फायस का होते, ऐसो बैठ जा नोने नोने, नहीं तो पाँव काट ले हम तोए। और तुम्हारे थे नहीं है तो मुझे लगे उड़ना भिड़ा जात। उड़े आले भाई ढंग से। गोरी धना तैने जो धोखो दिवा दओ, तोरे लाने मैंने लाखों मिटा दओ। अच्छा बेटा, दोई बाप बेटा काम कर रहे। अब हम नहीं जा पा रहे उसी में मिल के। लौट चला बहन चोद ना, बहुत मारते नहीं है। राजे। हाँ। मोहिनी दिखानी का? हाँ, आए तो हती ना, मंदिर ताईं हुई पीछे। आई थी? हाँ। इतना आ तू तो। अब का हो गओ? हो तो बहुत कछु गओ यार। मैं एक काम कर दो बस तुम। देखो, हम बता दें तुम्हें पहले, हम तुम्हारा सब काम कर दें, लेकिन रोशनी बस की चर्चा ना चालू हो हमसे, हमने पहले ही बता दी तुम्हें। अरे यार, रोशनी को काम है। हम ना करबी, सीधी बात है। हाँ। दिखा दी औकात तुमने? काय की औकात दिखा दी? हमने कितने काम करे तुम्हारे, तुम हमारे तो सो काम नहीं कर सकती। हाँ बताओ, का हो गओ पहले तो जो बताओ। हम रोशनी के ते गए थे। तो रोशनी के बाप ने हमें मारो खमाओ। तो हमें का कहने अब में? हमसे बोल नहीं रही है तो तुम कज्जो हमसे बोलबे। तो हम कैसे कह दें उसे जो? घर चली जज्जो यार तुम। देखो, हम उके घरे ना जाए, उको बाप है बहुत खराब, तुम्हें पहले पता हो जी। जब तुम्हें मारो तो हमें तो जाना का क्या है। तुम्हारी तो सहेली है, तुमसे कछु ना कहे वो। इत्तो सो काम कर दो बस, तुम्हारे एहसान कबहूँ ना भूले। हाँ ठीक है, बताओ का काम है? जो पैसों को ताए आ जज्जो। किताए? खेत ताए। ठीक है? हम जो ना कहें, ठीक है? हाथ जोड़ रहे यार, मोहनी यार, इत्तो तो कह दो यार। और कछु कहनो हो तो बताओ, लेकिन हम जो सब ना कहें। तो के दज्जो, इत्ती के दज्जो कहते हमसे बोलबे, गुस्सा ना होबे और बुराई ना मानबे कोनो बात की। हाँ ठीक है, जाओ तो कह देबी। ध्यान से। हाँ। कैसे कैसे हैं, लड़ाई जे लड़े और बीच में हम पाए जातू मैं। कितने लेट हो गए, जल्दी बुला ले। रोशनी, ओ रोशनी! चुकवा में आवे लग गओ। ते छापिए रहे, तना मैं देखे आऊं। हाँ, देखे आ। ओ रोशनी, सुनाई नहीं दे रही क्या? कहाँ चली आई ते? हैं? रोशनी, रोशनी सुनाई नहीं का? एक थापा में पेशाब आ जाए तो। 2:30 बजे के लाने बुलाए थे। तुम तो ऐसे नखरे आ रहे कि क्या बता दे? सुन माड़ी, आज के बाद 2:30 बजे आवे नहीं टेम देते। उन्हें मुँह दिखा देते तेरी गली में होन। नहीं तो मैं तोए बाप से कह दे। अगर ना माने तो पाँव काट ले तो यही तय फोन निकल दिखाई तो। रोशनी खा लो, रोशनी खा। जा गए। कैसे है बोलने लगो जो दद्दा? पहले तो नहीं बोलत थे ऐसो। हमें नहीं बुलाने को हुआ नहीं। जाने कैसो है। 3 घंटा हो गई मोड़ी यहाँ जा रोटी नहीं बनाई, भूखन के मारे मरे जाए, किते अकड़ गई, कैसी माता ढर रही, समझ ही में नहीं आओ कछु। हाँ मोड़ी। का है? 3 घंटा से माता ढाए थे। 3 घंटा कितने भए बे? मोए 1 घंटा से भए जाए। 1 घंटा होगा, 3 घंटा होता है, भूखन के वहाँ आते हैं भाई, लौट गई हमारी। वो तो बहुत भीड़ रहती थी, इतनी बड़ी लगी थी लाइन, सो का खाए थे? हम आते तो गए थे 2:30 बजे। चलो, चाहे हम भूखन में आ जाते। काहे भूखन में आ जा? अबे आए सो बना दे रोटी, कौन हमने खा लई थी। ठीक है, बना दे, तब बना दे रोटी। ई भज्जा की आदत इतनी बुरी है कि का बताएं। अब देखियो, माता 2:30 बजे कितने 3 घंटा भए, रोटी क्यों नहीं आवे? से पहले टाइम में सुबह से जात नहीं बना दी थी क्या? पहले माता ढाती, फिर आउती, सो फिर बना देती है ना, बिल्कुल चैन नहीं पैता है। मोहिनी, ओ मोहिनी। तुमसे किने कही थी कि ते आ जाओ? यही से हमने कही थी कि हम तुम्हारा काम बिल्कुल ना करबी। हो का गओ? तुमने कही नहीं है का रोशनी से हमारी? कही थी, सुको दद्दा ये सो के रहो तो हमें कि खाए खाए जा रहो तो, बिल्कुल कुलाई के ले के दो रहो तो हमें। सो घर वाले ती कुलझ जा, हमारा ने तुम इतने नहीं कह सकती। हम मजा तुम्हारे पास करम तुम करो, भुगते हम। और इधर से जल्दी चले जाओ, हमारा भज्जा करे तो पहले तुम्हें काटू के बाद में हमें काटते हैं कुलंगन से। अब तो हमें कटने ही हैं, तुम कटवा दो अपने भज्जा से, हमें तई बैठे। पागल मागल होगो कते, अपने घरे जा, हमारी जी हाँ आफत न कर। हम नहीं जानत आफत माफत, हमारी सुन लो बात ध्यान से। हम लगा रहे फांसी और चिट्ठी में लिख रहे तुम्हारा नाव, तो मोहिनी का सब पतो हतो, वो अब हम मर रहे। सो हमें ऊपर हम न मारो, मन नहीं सो कोनो कुगा देख लो, हमारी जी हाँ ना आफत कराओ। अब हम माई के रहे और तुम्हें ले जाए बेटा। ओ भज्जा रुक जा, मार ना, का चाहत पे ते जो बता। हम एक ही काम चाहो कि हमसे बात करवे कोनो। बस जब बात करने सो हम कहेंगे, लेकिन तनक देर के लाने बात करें, ऐसो नहीं कि तुम हम ही सही के लाने बात करें। ठीक है, चाहे तैं कहे बात, चाहे रोशनी से कहो। ठीक है? माई को आई को ना, हाँ। तो हमारा नाम लिख के चली जाओ। ये तो का, ये तो तय गए, हमारी वो जिंदगी बर्बाद भई जा रही। का करें, का ना करें। और भज्जा पता लग जाना ना, सो हमें वो घर से नहीं निकाल पाने। ए राजा जी, बाजा बाजी की ना बाजी, रोशनी ना सही तो मोहिनी सही। बात तो है सास काली कांच, और जा है फेयर एंड लवली जैसी गोरी नारी। ए राजा जी, बाजा बाजी की ना बाजी। जो किसना का कर रहो ते? जो काय खाओ तू, नचत काय जाओ जो? आज मैं समझा दूं बिटिया खा ढंग से। मोई गऊ जैसी बिटिया खा बिल्कुल सत्यानाश कहे दे जा। का कर रही हो ते? फोन चला रहे। जो किसना कहा होती ते? वो किताब लेवे आओ। आ लो ना, किताब लेवे, आज किताब लेवे आओ लोग। हाँ, सो बोर्ड की परीक्षा नहीं आ भैया, इसे आओ तू। बोर्ड की परीक्षा आ गई, सो किताब ले लो आजकल। आओ। अरे लल्ला, किते आ रे बाए खा, का कर रहा भीतर? अरे तैं चले आओ। का रे? का रे? तू अपनी बहन खा नहीं डांट पाउत है? का कह दो, का कह दो? का कह दो? जा नांगन मोए घाय गई थी, ऊ मोरी खा तलाशबे। और जो दे दो तेने 32-32 हजार के जे छपरा से फोन, कोई में बिल नहीं आती ऐसा कहे। अरे मोए का पता है कि तुम्हारे घर गई थी कि नहीं गई थी? जा झाड़ी से पूछ लो, नहीं तो हम पास हो रहे हैं, कहते हैं लठ मार मार के तुम्हारे। का रे, का करती थे कि वो ऐसे नहीं है, वैसे नहीं है बात। हाँ, देख ला, बुला ले भाई जी, सो पूछ लो चाहे नहीं से। हमने आंखें निकाल ली का, हमारे का तर्ज आंखें देखो तो। हमें एक बार तुम्हें कहबे और आना देबे। दूसरे खोए में निकल गए तो हम पाँव तोड़ा है, पाँव। देखो, तुम्हारी वजह से है जो हो रहा। नईं तो एक तो कोई नहीं कह पाई हमसे। और कल मैं 2:30 बजे गई थी, 2:30। बका बका बाद में कहिए, डांटन कर ले डांटन। नईं तो मोई लगत कई के लक्षण साजे हैं। जब देखो जब वही से चिपकी रत फोन से। ऐसे कहे। का बताएं अब तुम्हें हम? समझाएं हम इसका? कह दई हम तो। अब तुम जाओ, हम बताएं। भज्जा राम दई, 2:30 बजे के लाने बुलावे गई थी, लेकिन जिन जाने कैसे थे दद्दा। दद्दा बुलावे लगत तो? मोए तो ऐसे लगा कि देवे से मैं मिला मिला के दो चार हाथ। बेइज्जती करवा दई मोई पूरे मोहल्ला में। जेको देखो वही चिल्लात, जेको देखो वही चिल्लात। बात पूरी सुनत तो ना थे नहीं है। वो किसना की कह देत, सो हम ही जाए और नहीं कह रहे, सो किसना में हो जा रहो। हमें तो समझ में नहीं आ रही कि हम का करें, ना है कुआ ना है खाई। भैया रो जय राम जी की, हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी और आज को जो हमारा वीडियो आप लोगन का कैसो लगो, वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो का दो लाइक और चैनल का दो सब्सक्राइब। और हाँ भैया रो, वीडियो बनावे में बहुत ज्यादा आजकल मेहनत लगे, इससे आप लोगों से अनुरोध है कि वीडियो पूरो देखने और अपने दोस्तन तक कर देने शेयर। और भैया प्यार की तपस्या भाग 1 अगर आप लोगन ने नहीं देखो तो चैनल पे डल गओ तो पहले तो आप लोग जाके देखो, ऊको भी आनंद लो और अपने दोस्तन का भी बताओ। जय बुंदेलखंड, जय भारत माता।